सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली कहानी सुणो, बहुत बढ़िया ज्ञान री, पुरानी टेम री बात है। तो एक राजा साहब हुवे नगर रा और बारे मंत्री हुवे, तो मंत्री हूँ बत्तो तो कोई है ही कोनी। तो बो मंत्री किकर तो राजा साहब रा कंवर ने छावरे, अने किकर आपरा कंवर ने उठे मेलां में पहुंचावे। अने मंत्री रे मन में कांई के भाई म्हारो कंवर पहुंचाई दूं मेलां में, तो म्हारो कंवर है नी राज करे, बारो कंवर पाछो आगे रेवे तो मने जक पड़े। तो आ बात बहुत बढ़िया ज्ञान री है, पूरी हुणोला तो ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। ज्ञान भर की बात है। तो बू एक शहर हो। अच्छा, शहर हो। शहर हो तो शहर में राजा साहब रेवे। रेवे है राजा साहब। राजा साहब दियालु, बू इत्ता देख्या तो परजा पालनिया, पराई दुख कटनिया। कटनिया है सा, पराई दुख। तो राजा साहब बड़ा देख्या वे तो दियालु अन्ना पीज। दियालु दा। तो बू बे राजा रे कांई एक मंत्री। मंत्री। तो मंत्री राजा बिना घड़ी रेवे नी। नी रेवे सा। राजा न मंत्री बिना रेवे कोई नी। बे आपसरी में भाई रेवे ने बू। हाँ, ज्यूं रेवे। ज्यूं बे रेवे। हाँ, एक दांत रोटी टूटे। एक दांत रोटी टूटे है। टूटे। हाँ। तो बू बारे राजा साहब रे लड़को लड़की न कोई बिन मंत्री रे। कोनी दोया री। दोया री कोई है। नी। तो बे वातावरण करे रे, भला भगवान, कोई मंत्री रे लड़को लड़की न कोई म्हारे। म्हारे। तो मंत्री के राजन, भगवान आपां ने देई भला हीरका। हाँ, देई सा। राजा साहब ही के मंत्री साहब, थे ओछ मती करो, भला हीरको। देई आपां ने। आपां ने देई। हाँ सा। तो बू बे आशा करिया बैठा। बैठा है। तो पराया दुख काटे। हाँ। जे कोई फरियाद लेन आवे, हाँ सा। तो बाणो सुनवाई करे। करे है। अने पूरी नित रोज कचेड़ी जुड़े। जुड़ियोड़ी रेवे है। हरदम जुड़ियोड़ी रेवे, सेठ साहूकार हेंग भेळा है जावे। हाँ सा। तो वे वातावरण दुख भर की करे, कोई की बातां करे, कोई की करे। हाँ। तो राजा न बो मंत्री है, हेंग दिन टाबरां री ज बातां करे। बातां करे है। तो बू भगवान हेलो हुणियो तो दोनां री बाल बच्चो हेवणो। हेवणो है। तो राजा ही राजी हेगा। हाँ सा। मंत्री राजी है। गो है। तो बू मंत्री रे मन में कांई है? हाँ। मंत्री होचे रात अन दिन, हे भला भगवान, आपां री लड़को है जावे। है जावे। राजा साहब री लड़को है। जावे। तो म्हारो मन करे के राजा रो लड़को म्हारे घरे ले जाऊं। ले जाऊं। अने म्हारो लड़को अठे पहुंचाई। राजा रे घरे पुगाई दूं। पुगाई दूं। वो रात अन दिन मन में बू बे रटना रटे। हाँ, घोखे वाली वाह। हरदम घोखे बो तो हुतो हुतो। हाँ सा। उठे तो बिन मन में बा। हाँ। हुवे तो मन में बा। रात दिन। तो के राजा रे मेलां में पहुंचाऊं नी म्हारो लड़को। हाँ सा। तो म्हारो लड़को करी राज। राज। अने राजगद्दी चढ़ी। हाँ। अने बारो लड़को है नी राजा साहब रो, हाँ, तो म्हारा लड़का रे इग्या में बेई के। हाँ, हो, आगे रे। आगे। है नी, जे लड़को म्हारे घरे रे जी, म्हारो लड़को तो नित रोज बुठे काम करणो पड़ी, म्हारो लड़को रात दिन काम करणो पड़ी। तो बो रात दिन बिन मन में टेंशन बढ़े। गई है। तो बू नवे महीने दोनां री कंवर जलमिया। जलमगा। मंत्री री लड़को होयो। हाँ सा। राजा साहब री लड़को है। तो बू पुरानी टेम री बात है, हुणियोड़ी केवां। हाँ सा। तो बू यूं कहे आगे थाने ठा ईज है के बेद हा न कोई डॉक्टर न कोई हकीम, कोई एक दो सपाखानो है तो आगे दायणियां आवती बू। दायणियां आवती। तो बे दायणी बू जलमा टाबरिया ने घर जाती रहती, नवा दवा करन। हाँ सा। पछे बे महीनो ताई बू सेवा पूजा करने आवती। महीनो ताई सेवा करने आती। हाँ। तो बू बा महीनो ताई दायण मां आवे बिन राजा रे रजवाड़ा रे मायने। हाँ। आछी तरह कंवर ने इनान करावे, करावे। हंपाड़ो करावे। हाँ। अने बाने हगरो नवा धोवा न बिने रोजीना हाण जाती। तो बू बिने मंत्री जी तो रात दिन बा रटना। ओहो। के कणाक निंगे राखूं, कणाक दायण मां थोड़ी आगी जावे नी। जावे है। राणी सा हिनान हंपाड़ा करने बरड़ा वे तो मैं लड़का ने चोर ले जाऊं हूँ। तो मंत्री रो कुण बेम करे बू? कोनी करे सा। तो राजा साहब रे एक दिन बू गांवतरो आय। आय गो है। तो राजा साहब तो गांवतरे जाणो ही पड़े। जाणो पड़े। राज ना आवे तो। हाँ। तो बू परे दुख काटे, जण बाने तो जाणो पड़े जगह जगह। जाणो पड़े सा। तो राजा साहब तो बू जाता। रिया है। दायण मां आवे उठे। हाँ। वो बू निंगे राखे। हाँ सा। के हमें कणा जावे दायण मां, कणा हिनान हंपाड़ा करे। अने राणी सा रो आपां तो बेम करे कोनी, अपणो तो। कोनी करे। ना दासियां ना पोरादार कोई नी करे। हाँ, हाँ। जको आपां कणाक छानेक लेन जावां, तो जे आपां रो कंवर देख ली, तो ही कह दूं, भाई, मैं मेलां में लायो हूँ। लायो हूँ। एन नी देखी तो आपां चोर लेन जाता रेवां। तो बो छाने छाने आपरो कंवर ओढ़ोड़ो जावे। हाँ। धके दायण में हिनान करा। करे। एन माई कपड़ा लेवणे गी बू। गी ही। जित्ते बे राणी सा हिनान हपाड़ा करने गेड़ा माई। हाँ। तो राणी सा केने एड़ो बेम करे भाई मारो के ले जी टाबरिया ने। मन में ही कोनी। बिण मन में कोई। हाँ सा। मंत्री रो कुण बेम करे बू? कोनी करे। एन के बू एकदम बो लड़को हो, हिनान करान बा हाण गी नी दायण कपड़ा लेवणे। हाँ सा। बिने हुआण। हाँ। एन आप आला लड़का ने तो हाण दियो, बिने लेन जाती। जातो रियो। वो तो जाता ही रिया। हाँ सा। मंत्री जी तो गी परा, बू दायण में आई पाछी। आई है। धके देखे रे भला भगवान, के आ काई बात है। हाँ। मने तो उणियारो लागे ही कोनी सही। लागे ही कोनी। बा मन में करे। हाँ। पछे के भाई मैं बूढ़ी हूँ, जो कांट मारी निजर फाट गई है तो किने ठा है। निजर। हाँ। मैं बूढ़ी हूँ तो मने ज्ञान कोनी है ला। हाँ। तो बू दायण में कपड़ा अपड़ा पेरा, हाँ। एन लड़का ने हुआण, एन कियो राणी सा ओ, हमें मारे घरे जाऊँ हूँ। तो जा बाई। हाँ सा। तो राणी सा बू बोबो देवण आवे न के लड़का ने देखे न रे, ओ तो मारो लड़को एड़ो है ही कोनी के। है ही कोनी। मने आज यूं कीकर लागे? कीकर लागे है? के राजन घरे कोनी जकणो मारो मन। हाँ। यूं कीकर हुयो के? हाँ सा। तो बे मन में करे बू। करे है। राणी सा। हाँ। उजागर करे नी, केवे नी किनी। कोनी केवे। मायने जीव बळे। मन में ही करे। के रे, ओ लड़को मने लागे नी मारो। कोनी लागे। आ काई बात है, हाँ। मारू न दायणू बतो कोई होई कोनी। होई कोनी। मैं दाई मां दो ही जा। हाँ, तीजो कोई होई कोनी। तीजो कोई होई कोई। हाँ सा। तो बो तो लड़को ले जा आप आला ने। हाँ, हाँ। एन बिनी माँ रे खने हाण दियो है। तो बिनी खुद री लुगाई ने ठा नी के भाई यो राजा रो लड़को लान हाणियो। हाणियो है। तो बा खुद री लुगाई के भाई आज मने लड़को यूं कीकर लागे? हाँ। तो बो बोलियो मंत्री, बिनो खुद रो पति देव बोलियो, गेली नारी काई गेली बातां करे। हाँ सा। मोटो टाबर हुए जो कई रूप करे के। हाँ, हात रंग करे है। हात रंग करे, तू काई गेली बातां करे के। हाँ। बा लुगाई ने तो के कोनी। के कोनी। जाणे लुगाई ने कह दां तो मिनी रे पेट में दही खटे तो लुगाई रे बात। खटे है। खटे कोनी। हाँ। एने जे लुगाई ने कह दियो तो हमार उजागर कर देई। तो राजा आपां ने तोप रे मुंडे उड़ाई देई। देई सा। घाणी में घाल पिलाई देई। हाँ। तो वो बात करी कोई नी। तो वो राजा साहब आवे उठूं पाछा। आवे सा। राजा साहब आवे न आवता ही बू पूछ्यो राणी साहब के हुणो राजन। हाँ। कियो काई? के कंवरा ने ओळखो, आपां रो है के दूजो? ओळखो। के? हाँ सा। देख्यो न के राणी मने दूजो लागे। दूजो लागे है। आ काई बात है? हाँ। कुण हो अठे मेलां में? के कोई कोनी, मैं दाई मां ईज हां। ओहो, दो ही जी। दो ही। तो बुला लाओ के दाई मां ने बुलाओ। हाँ। पूछां के आ काई बात हुई। हाँ, हाँ। तो बू हाजरिया परजा ने कियो जाओ दाई मां ने बुला लाओ। बुला लाओ। तो बू चोर रा पग काचा वे। काचा वे है। तो बो नी मंत्री निंगे राखे सुबे रो बिन दाई मां रो। हाँ। के राजा साहब रे मेलां में बुलावे के नी बुलावे, हाँ, दाई मां जावे के नी जावे। जावे है। डर तो भूंडो ही वे बू। भूंडो है। तो बू बो निंगे राखे, बे हाजरिया परजा गया, दाई मां तक रोटियां बणावे। बणावे है। कियो दाई मां थाने मेलां में बुलावे है राजा। कुण बुलायो? हाँ। के राणियां ने राजा साहब बुलावे। बुलावे है। हैं? के राजा साहब। तो दाई मां ने ठा पड़गी। पड़गी है। के लड़को बो हो कोनी। हो कोनी। हमें कठा की राजा साहब आपां ने। हाँ, मने पूछी, हमें। पूछी, पण मारे कन तो भाई कोई, मैं कोई जादूगर थोड़ी हूँ। हाँ सा। मैं तो बिनी हिनान करो, बिनी हाणियो। हाणियो। मैं तो ए जड़ी बात के देवूं। तो वो बा थोड़ी दौड़ पहला गी जी दौड़ बिन घरे किने, मंत्री रे घरे। हाँ सा। के मंत्री जी, मंत्री जी काई? के मैं आडा कूंटा देन जाऊं, निंगे राखजो, मैं बूठे जाऊं के। जाऊं हूँ। मेलां में। हाँ सा। तो वो बूठे गळो काढ़ियो बिन पालणा में, हाँ। अने के बो राजा रो लड़को उठे हुतो। ओहो। के बू दाई मां जाणियो रे, ओ हुतो लड़को, ओ है के राजा साहब रो। ओ है, मंत्री रे घरे। मंत्री रे घरे पूछो, हाँ सा। मंत्री साहब के हाँ, के थाणे घरे लड़को? ओहो। के दाई मां हाथ बतायो, हाथ काट दो, जीभ मूं कियो, जीभ काट दो, तो मारो खुद रो लड़को है। मारो है। के आ नी है सके, मारे हाथों मैं जलम दियो दिलो। हाँ, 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 जलमायो हूँ। मैं जलमायो हूँ। हाँ सा। मैं हिनान हपाड़ा करूँ, काजळ काढूं। हमेशा। हमेशा आज मने हात दिन है उठे जावता ने। हाँ सा। ओ लड़को राजा रो है। है। के बू वो डरियो मंत्री। के आ गड़बड़ कर। हाँ, के दे जाए। आ जाती के। हाँ सा। इनो तो पेट फूट नी के जीते। फूटे है। तो बू लार लार बो जातो रियो। मंत्री लार लार बेवे। हाँ। खन्ने बू नंदी बेवे। नंदी बेवे है। नंदी बेवे न वो जोड़ करतो बेवे दाई मां। हाँ। के दाई मां बताई दी, हाँ, तो थने मार इस दूंला। दूंला सप। तो कियो मैं तो बताए बिना रूं नी। नी रूं। छाई मने मारो, तारो। सही तारो। मैं तो हेवे जेड़ी बात तो मने केणी पड़ी। केणी पड़ी से। तो बू बीने री आई जको दियो नंदी रे माई धक्को दे बेती। बेती जाजे के। हाँ, हाँ। धक्को दे। दियो। तो बे उठे रावळा में उडीके बू। हाँ। तो रावळा में बे जाई नी दाई माँ तो बे के नास्ते बात उजागर करे। कोनी करे। बे तो बात उजागर करी कोई नी। तो बू बे राजा साहब काई कियो राणियां ने। हाँ सा। के कोई वातावरण मती करजो। हाँ। चर्चा ही मती करजो। मती करजो। केला राजा रजवाड़ा में। हाँ। एन ए बातां बेवे। बेवे है। एन कंवरां ने चोर ले ये। भूंडो लागेला। भूंडो लागे है। तो हेजटी बात राख देवो। तो हेजटी बात राख दी बू। हाँ सा। तो राजा रे बू रजवाड़ा में काई कमी? कोनी कमी। लड़का ने दूध पावे ने मते पड़ी राखे ने। हाँ। कणे राणी बाहर राखे, कणे दासिया राखे, कणे हाजरिया, कणे परजा। हाँ सा। तो इत्तो बिने लड़का ने होरो राखे बू। राखे है। एने बो तो वे मंत्रियां रे घरे मोटो राजा साहब रो लड़को तो। हाँ। एने ओ लड़को अठे मोटो वे है। ओ मोटो वे। हाँ। तो वो तिल बत्तो जव बदियो, जव बत्तो तिल बदे। खासो ही मोटो होगो बू। हाँ सा। दे 15 बर होयो न बू राजन रो पेट दुखणो हरू हियो। हियो है। के पेट दुखे लड़का मरे जाऊं। अरे पिताजी, थाने मरण दूं कीकर? कोनी मरण दूं। मैं थारे लड़को हूँ। हाँ सा। दे 15 बर रो। हाँ। थाने मैं नी मरण दूं के। नी मरण दूं। थे होच मती करो चिंता। हाँ। मारे में हासा रे ही। हाँ सा। जिते मैं कठूं ही तो जड़ा बूटी ले आऊं। लाऊं। एने कठी बेद हाथ आई तो उठूं ले आऊं। ले आऊं सा। संत महात्मा कनु जाऊं तो आसका ले आऊं। ले आऊं। पण थारी जान बचाई देऊं। तो वो भी लड़का ने वो पढ़ने जातो नी, जण हुणियोड़ी तो हीज। ही। के भाई ये कांकड़ में है। हाँ सा। एन बढ़िया मिंदर है। हाँ। उठे के संत महात्मा रेवे। रेवे है। तो बे मुट्ठी भरन आसका दे दी वे नी। हाँ। तो ये केड़ो ही वे तो हावळो जा। ए जावे सा। तो वो पुगोड़ा पुरुष वे न तपस्या करेड़ा रहता नी। हाँ। तो अपन आशीर्वाद देता तो ही बत्ती ही। बत्ती है। एन आसका दे देता न बा नाम री भभूति लगावता न तो ही हावळे। त्यार है जाता। बिन धूणा मातू। हाँ। वो लड़को बू थोड़ी करीन कोई घणी जातो। गियो। दौड़ो गियो बू। हाँ सा। धके संत महात्मा बैठा पुगोड़ा पुरुष। तो संत महात्मा बू 12 साल तपस्या करेड़ा। करियोड़ा। तो संत महात्मा सब ठा पड़ती। हाँ। तो वो लड़को गियो। हाँ सा। जान प्रणाम करिया, गुरुजी प्रणाम करूं। प्रणाम। तो कियो बेटा, मन ठा है तू काम आयो जको। आयो जको ठा है। जण के मारे पिताजी रो पेट घणो दुखे है। एन हरदा कोनी। हाँ सा। मारा पिताजी मर जाई। जण कियो बेटा, तने सौ ही गुना माफ है। हाँ। तू री नी करे, तने एक बात कहूं। कहूं हूँ। तो कह दो। हाँ सा। आप पुगोड़ा पुरुष। हाँ, हाँ। आज तो मारे वास्ते भगवान हो। भगवान थे हो। केवो तो मैं हुणो ही कर देऊं। तो बेटा, थू थारा पिताजी नी है। हाँ, हो। के है? के थारा पिताजी है कोई नी। आ काई बात है? हाँ। के मैं सही कहूँ भाई तने? सही कहूँ। थू तो है मिंत्री रो लड़को। लड़को है। अरे मिंत्री रे घरे है नी वो लड़को। हाँ। वो है राजा साहब रो। राजा साहब मारे ब्रह्म केवे है। वो लड़को राजा साहब रो। हाँ सा। तो जण के आ काई बात हुई? हाँ। के आ काई बात हुई, थारा पिताजी ने सब ठा है। ठा है। है के सब ठा है थारा पिताजी ने। हाँ सा। थारा पिताजी थने चोरन लेगा के। लेगा है। मेला मु। हाँ। एन थने तो हाण दियो अटे। अटे। एन बिने घरे ले ये। गा है। जको थारा पिताजी रे मन में आई के मारो लड़को हाँ सा। राज करी। करी। राजा रो लड़को धके धंधो करी। करी जो थने राज वास्ते अठे छोड़ियो। छोड़ियो। तो वो लड़को खरीको बड़ो। खरीको। इतो खरीको थे देखता ही रेवो। इतो खरीको जण वो काई कियो लड़को। हाँ सा। के भाई मैं इंसान रो हूँ। हाँ। जणा तो भाई मैं एड़ो बदला बदली कहूँ कोई नी। एने वो राजगद्दी रो घराणा रो लड़को। हाँ सा। एने राजगद्दी माथे वो बैठी। वो बैठी। मने तो ठा ही कोनी राजगद्दी केड़ी वे। हाँ, केड़ी वे, मैं तो समझी कोनी। तो मैं नी बेवण आळो हूँ, तो बिनीज भाई। बाणू के। हाँ सा। है के बिनीज। बाणू। तो मैं जान मारे के राजन ने ऊंधा हवा बिड़ाऊं नी। हाँ। जण बिने बाण देई। सिंहासन माथे। हाँ सा। तो मैं जिते बेहूं कोई नी। तो वो लड़को है नी आप ले आसका। हाँ सा। पाछो आयो पिताजी बिन राजा रे खने। आयो। तो कियो राजन। हाँ सा। कियो पिताजी, कियो काई? हाँ। के काई काई है, मैं तो ये कोई जाऊं के विद्या हिकने। हिकने। हैं? हाँ सा। के मैं विद्या हिकने जाऊं, थारो मैं बेटो हूँ। हाँ सा। थाने कहणो मानणो पड़ेला। मानणो पड़ेला। हैं? हाँ। के कहणो मानणो पड़ेला, जे कहणो नी मानियो तो ही मैं तो जाऊंला। जाऊंला। एने कहणो मानो तो हेंगा बिची बढ़िया। बढ़िया है। तो बेटा कहणो मानू भाई। हाँ। घणा बरों हुयोड़ो। हुयोड़ो है। तो कियो की कोनी, मैं आऊं विद्या हीकन। हीकन। जित्ते वो है नी मिंत्री साहब रे घर लड़को। हाँ। बुने आप राजगद्दी दे। दो। हैं? हाँ। के उणने राजगद्दी माथे बाण दीजो। ए गेला, आ काई बात करे? करे है। थू म्हारे राजा रो लड़को। लड़को है। वो मिंत्रियां रो लड़को। हाँ। एन बिने कीकर बाणां? ओहो। राजतिलक कीकर देऊं? हाँ। के नी पिताजी, कहणो मानो तो आ बात है। आ बात है। पछी मैं मानूला कोनी कहणो। कोनी मानूं। हैं? हाँ। के पछी मैं कहणो नी मानूला, थां आ मानो जण तो आ बेळा है। आ बेळा है। तो कियो भाई कीं कोनी, अबार ओ पाछो आई न ओ बैठ जी। ओ बैठ जी। जित्ते काई वे राजतिलक देवणो। हाँ। तो बू बिने मंत्री साहब रे घर मेलिया बुलाव ने। कियो बिन लड़का ने कहजो अठे आय जा। मंत्री ने कियो आ जाजे। तो हाँ। मंत्री बू गांव गोतर गियोड़ो। गियोड़ो हो। गांव गोतर गियोड़ो, बो लड़को आय गो। तो बू केवत में कह नी, जको भगवान लिखियोड़ो तो बो नी टले। हाँ, उणने लेख लिखियोड़ा है। बिना लेख लिखियोड़ा किती आपां करां नी तो भगवान रे घरे ही लेख लिखियोड़ा, कीकर बैठी दूजो। कोनी बैठी। तो बू बुला न गांव घेर भेळो होयोड़ो न बाजा बाजे न करे न बो लड़को जो उठूं जातो रियो है। बो गी परो के भाई आपां खने रेवां जण तो रपड़ी हो जी। हाँ जी। आपां खने बां कोनी। हाँ। एन बो जातो रियो। बो संत महात्मा कने गी परो। हाँ सा। एन बो बाजा बाजे ने कियो रे मंत्री रे लड़का ने, हाँ, राजतिलक देवे। हाँ सा। तो है गांव रा कियो रे भला भगवान, आ काई राजा रे जची? हाँ, आ काई जची है। आपरे खुद रे कंवर जलमेड़ा। हाँ। एन आपरा कंवर ने देणो चाहिए राजतिलक, तो आने कीकर देवे? देवे है मंत्री बेटा ने। मंत्री रे बेटा ने कीकर? हाँ सा, देवे। तो बू मंत्री रे बेटो तम लेन गया तो काई बो तो राजा रे उणियारे। उणियारे है। ओ घड़ी देखे जड़ू फूट रो। हाँ सा। तो दुनिया हेंग देखे तो बू चौकनी हैगी। चौकनी हैगी। सब बू नगर राजा रा। हाँ, हाँ। हेंग शहर भेळो होयोड़ो न कह रे, वो लड़को तो बेवे राजतिलक। राजतिलक। पण उणियारो बाप रो न बेटा रो हगे कोई जाणे। हाँ हो। वो तो है तो मंत्री रो लड़को। हाँ। उणियारो इणरो बाप रो। राजा साहब आवे। राजा साहब रो कीकर आवे कोई जाणे, आणो इस लड़को है ज्यूं। हाँ। हेंग दुनिया बू बे राजतिलक देवे जिमें लड़का नी, लड़का ने देखे। देखे है, और कीं नी देखे। और कीं नी देखे। हाँ सा, एने के बू मंत्री लुगाई तो राजी जी। जी। बा के भाई म्हारो लड़को ही जे राजतिलक देवे। हाँ सा। बिने ठा कोनी के वो राजा रो है। कोनी। तो बू उठे काई करे के बो आवे उठूं मंत्री साहब। हाँ सा। आपरे पावणचारियां करन आवे पाछो घरे। हाँ, गाँव आवे। घरे आवे बू न बो लड़को आप आळो हामी ओहो, धकियो। हाँ सा। हामी धकियो न कियो रे, अठे थू भाई राजा रा लड़का, अठे क्यों फिरे घोड़ा टेलावतो? फिरे है। कियो पिताजी, घोड़ा काई टेलावां, पिताजी अठे फिरां। फिरे हाँ। अठे क्यों फिरे भाई? पिताजी कीकर केवे थू के? हाँ। मैं तो हूँ मंत्री। मंत्री। के नी नी, बाप है जकने बाप ईज। केवूं। के बाप है जकने बाप ईज केवूं। हाँ सा। पिताजी हो जण पिताजी ज केवूं। केवूं हूँ। एने के बू बो एकदम मंत्री डरियो। डरियो है। ए भला भगवान, इने काई ठा ही? काई ठा पड़ी? तो कियो बोल भाई, तू राजा रा लड़का, थने काई ठा पड़ी? पड़ी है। के पिताजी, राजा रो लड़को भले मती को थे मने। मती को। थे म्हारा पिता हो। हाँ सा। मैं थारो लड़को हूँ। लड़को हूँ। के बेटा थने काई ठा पड़ी? हाँ। तू कोई हाँ देवता है? वाह। के भले देवता गिणो, एन भले की गिणो, पण मैं लड़को थारो। हो, हैं? हाँ सा, हाँ। के मैं लड़को थारो हूँ। हाँ सा। थां आ काई थारे मन में जची, राजा रे लड़का ने लाया आपरे घरे। घरे। आपां रे। हाँ। एने मने ले जान मेलां में छोड़ियो। छोड़ियो हो। थे एड़ा पिताजी की करो? एड़ा काम। जण के बेटा, सौ ही गुना माफ है। माफ है। म्हारी गलती हैगी। हाँ सा। म्हारो मन बदल गयो है। म्हारो मन यूं बदलियो के भाई म्हारो लड़को जको तो करी राज। राज। राजा रो लड़को जको धके धंधो करी। धंधो करी। के पिताजी, आ कदी एड़ी नी करनी चाहिए। वो तो मैं राजा रो मोटा घराणो ठिकाणो टाबर। हाँ। एन थे कीकर धंधो कराता म्हारा आगे? कराता म्हारा आगे। जण आपणा जेड़ा नाजोगा कोई हेता ही कोई नी है। एन थे बड़े मिंत्री हिया। वाह। राजा रे हाथे रेन ओ धोखो करो, जण एड़ा काई काम रा थे पिताजी? हाँ सा। वो केवे, जण काई कियो के जण हमें काई करूं? हाँ। हमें मने तो घाणी में घाल पील दे। पील दे राजा। तोप रे मुंडे उड़ाई दे। हाँ। हमें भाई की की बेटा उपाय बताई दे है। हैं, के की की उपाय बताई? बता। हमें काई उपाय बताऊं के? हाँ सा। म्हारे कन तो की उपाय है कोई। कोनी है। थारी उपाय थे ज होचो। होचो, गलती करी गाडा गाडा। गाडा गाडा गलती कर। तो हमें जान थे 100 गुना माफ मांगो, राजा रे पगां पड़ो। हाँ, पगां पड़ो। के भाई, मां थारे एड़ो घड़ीपुल में ओ लड़को जलम गो, एक घड़ीपुल में। हाँ सा। जण इण लड़का ने मेल लेगो, लेगो। एन म्हारो लड़को अठे पहुंचाई दियो। तो थारी जान बच जाई। हाँ सा। ने थाने घाणी में घाल पिलाई। तो पछे मैं थारे हाथी होरो आलूं। हाँ सा। एन मने पाछो ले जो, जो मैं बेहूं संत महात्मा कने। कने। एन तो थारे घर में बड़नो है। जाई। नी जण थाने घर में बड़न देला नी। कोनी। मैं पाछो आन मुंडो बताऊंला नी। हाँ, हाँ। जणा बू हमें चोर रा पग तो काचा ही वे। काचा वे। हमें डरता डरता आवे उठे। धूजे। धूजे न जावे उठे रजवाड़ा रे मायने। हाँ सा। तो पहला घरे गया जण बा लुगाई राजी हुई। राजी हुई। घर आली। हाँ। मंत्री रे, के आपां रा कंवर ने तो आज राजगद्दी दे। राजगद्दी दे दी। है, के आपां रा कंवर ने राजगद्दी दे दी। हाँ सा। तो कियो के थने हुवे जड़ी बात कह दूं। लुगाई ने कहियो। हाँ, कियो काई? के काई काई, वो राजा रो लड़को ही छो। हो। के बू बा लड़ी। हाँ, हो। के ए पतिव्रता, एड़ा काम करिया। एड़ा काम करिया थे। हाँ, हो। आपां रा लड़का ने बापड़ा ने बुठे पहुंचायो। पहुंचायो। वो तो राजा रजवाड़ो हटके मोटो कर दियो जणा। हाँ सा। एने बाने कंवरा ने मारे कने लान हाणियो। हाणिया। जण कियो गेली नार, हाका मती कर, एड़े घड़ी पुळ में हेगो बो। हाँ, हाँ। जण राजा रा लड़का री जान बचाई। बचाई है। तो बात निरांत हेगी बू। हाँ। तो शांत स्वभाव कर लियो। तो भाई आपां रो पति देव सही ज कहतो है। सही ज कहतो। तो बू बे मंत्री जी उठे जावे। जावे है हमें। मंत्री जी जान राजा रे पगां पड़ गया है। तो कियो भाई थारा लड़का ने मैं राजगद्दी दे दी। दे दी। तो कियो सौ ही गुना माफ है, दे दी छो दी। हाँ सा। ओ लड़को आपरो ज है। आपरो ज है। हैं, के आपरो ही ज। है सा। के बू राजा ने री आई, नागी तलवार न कियो घांटी उड़ाऊं। अरे सौ ही गुना माफ है न घांटी मती उड़ाजो। उड़ाजो मती। पहले मारी बात हुणो। हाँ। जण राजा कियो बात तो हुणा भाई। हुणा भाई। ओ मारे आगे कठे जाए, मारे घांटी उड़ाई दूं मैं तो। हाँ। जण कियो राजा साहब, आपरे लड़को जलमियो नी। हाँ सा। जण मैं नखतर पूछान आयो। आयो हो। हैं, के मैं नखतर पूछाया। पूछान आयो ना। मैं गांव गोत्र गियोड़ो तो मन ठा है के भाई मन ठा पड़े के हम बाणी राजगद्दी, जण मैं गियो। हाँ सा। तो आपरे लड़का ने तो मेल लेगो चोर मारे घरे। घरे। मारा लड़का ने अठे पहुंचाई दियो। तो वो मोर थपेलिया वो राजो। हाँ, के वा रे मंत्री, वा रे मंत्री, यूं नी जाणे के ठा पड़ी जण तमार तू घांटी उड़ाई देवे। हाँ सा। पण अबे झूठे ही बोले, उपाय बताई बेटो। हाँ सा। जण बू झूठी उपाय बताई जण पिताजी रे प्राण बचाई दियो है। दिया। तो राजगद्दी राजा लड़का री लिखेड़ी। लिखेड़ी। तो वो बैठी कठूं बो। कठूं बैठी। जण बू एक दो मंत्रियां ने मेल ने लड़का ने निंग करान पाछो लड़का ने बुलाई दियो है। घरे बुला ने राजा काई कियो? हाँ सा। एक लड़को ओ, दूजो लड़को ओ। ओ। मैं दोनों ने एक बरोबर राखूं। राखूं। तो ओ मारे मेलां में रियो तो मारे इमी जीव पड़गो भाई। हाँ सा। ओ ई मारो लड़को न ओ ई मारो लड़को। हाँ, मोटो यो। कियो मंत्री जी के हाँ, दोनों लड़का है नी। हाँ। एक हिरका जाणू के। जाणू। तो मंत्री साहब कियो की कोनी भाई। जीव पड़गो छे। जीव पड़गो तो की कोनी। जण बू बे राजा साहब आपरे लड़का रो ब्याव करियो जोड़ी बिने लड़का रो करियो। करियो सा। धन माल आधो आध करियो बू। करियो, हाँ। के आधो तो देवो भाई मंत्री लड़का ने, आधो राखो मारे बेटा रे। मारे बेटा रे। हाँ। तो बू बाणो जीव पड़गो न राजा नी ठा ही जणा ठा पड़ती जणा की देता कोई नी। तो वो लड़को इतो हमजणो बू मन बदल लियो आपरो। हाँ सा। जण सही रियो। सही रियो। जे वो बेईजतो तो बिने काई ठा पड़ती लई राजा लड़का ने। कोनी पड़ती। तो बू लिखेड़ो है नी, तो बो ईज बेई गद्दी माथे। ई बेईजे कोई। तो मंत्री एन बू कदी धोखो नी करनो चाहिए साथ रे मायने। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।